बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। छत्तीसगढ़ के दंतेवाड़ा विधानसभा के उपचुनाव के सरगर्मी पूरा प्रदेश म दिखिस। जम्मो झन के नजर उहें रहिस हे। उहें भाटापारा म दंतेवाड़ा ले कांग्रेस के प्रत्याशी देवती कर्मा के जीत के करीब पहुंचत ही निर्णायक बढ़त देखत हुए भाटापारा के कांग्रेसी मन जीत के विश्वास पूरा तरीका ले बढ़ गे। कांग्रेसी मन जीत म मोहर लगा दिस अउ कांग्रेस भवन म सैकड़ों कांग्रेसी मनखे मन इकट्ठा होके जीत के जश्न मनाइस, मिठाई बांटिस अउ फटाका फोड़िस। एक दूसर ला कांग्रेस पार्टी के जीत के बधाई दिस। उहें आगामी नगर पालिका, नगरीय निकाय अउ चित्रकोट के चुनई हवय, जेला देखत हुए ये जीत ह कांग्रेसिया मन म संजीवनी बूटी के काम करिस। अउ आगामी चुनाव म भाटापारा के कांग्रेसी मन जीत के दावा घलो करिस। ये जश्न के अवसर म कांग्रेस भवन म प्रदेश सचिव सुनील माहेश्वरी, सुशील शर्मा अउ प्रदेश कांग्रेस प्रतिनिधि सतीश अग्रवाल के साथ सैकड़ों कार्यकर्ता मन मौजूद रहिस। हमारे आदरणीय भूपेश बघेल जी के नेतृत्व में कांग्रेस ने जो काम किया, उसका ही परिणाम है कि एकमात्र सीट भारतीय जनता पार्टी ने जो बस्तर में जीती थी, उसे भी ससम्मान कांग्रेस ने वापस किया है और अच्छे मतों से वापस किया है, जिसका मूल कारण यही है, छत्तीसगढ़ में जो कांग्रेस की सरकार जनहित के काम कर रही है, उसका ही परिणाम है कि ये हमारी सीट, दंतेवाड़ा की सीट, भारी मतों से कांग्रेस ने जीती है। दंतेवाड़ा की सीट भाजपा की सीट बन गई थी, भाजपा ने विजयी बनाया था। आज की जीत ने साबित किया है कि प्रदेश में भूपेश बघेल की सरकार की नीतियों को जनता सहर्ष स्वीकार कर रही है और यह जीत अब लगातार जारी रहेगी। आने वाले नगर पालिका, नगरीय निकाय, चित्रकोट, सारे जगह पे आपको कांग्रेस जीतती हुई नजर आएगी। और हम प्रदेश कांग्रेस के लोकप्रिय महामंत्री गिरीश देवांगन जी के दिशा निर्देश पर मैं 8 दिन तक लगातार दंतेवाड़ा विधानसभा क्षेत्र के विभिन्न गांवों में दौरा किया। उन गांवों में दौरा करने पर एक बात जग जाहिर है कि आदरणीय भूपेश बघेल की रीति और नीति और उनकी योजनाएं आम जन जन तक पहुंच चुकी है, जिसका ये परिणाम है कि आज हम दंतेवाड़ा जैसी सीट को भारी मतों से जीत चुके हैं।